उपस्थित हेले अरे बाट छाड़ी दियो लो जोड़ा बाप जाऊची बाट छाड़ी दियो हो जोड़ा बाप जाऊची बाट छाड़ी दियो हो गोटाए पोलियो मिलुची बाट छाड़ी दियो हो जोड़ा बाप जाऊची बाट छाड़ी
ओडिशार संस्कृति वृषभानु राजा जेमा राधा सुना गोरी रे श्याम श्री दिला राधा सुना गोरी रे श्याम श्री दिलाकारी राधा सुना गोरी रे श्याम श्री दिलाकारी राधा सुना गोरी रे श्याम श्री दिलाकारी आहा ओळप कथारे जल पीड़ा पार पार आहा ओळप कथारे जल पीड़ा राधा मोर चूड़ी रे श्याम श्री दिलाकारी राधा सुना गोरी रे श्याम श्री दिलाकारी
মোতে বংশী ধারি রে শ্যামসী রাধা না করি রে শ্যামসী সারি कुमारी कुमुद कलिकया जप्य माला जपन्ती मध्याह्ने प्रौढ़ रूपा विकसित बदना चारु नेत्रा वृषाणा रूपा गलित कुच जुगा मुंड माल बहंती देवी देव देवी त्रिभुवन जननी चंडिके मांतु मनु आज्ञा बाबा जी बाबा जी प्रेजेंट सर बाबा जी केटा देबी पियाजी बाबा जी सर माँ कल्याणमयी स्नेहमयी सर वात्सल्यमयी ममतामयी सर कंज सुलोचनी मंथर गामिनी सर कंठ सुशोभिनी सर माँ सर जगत जननी सर कल्याणमयी सर तारिणी ठाकुराणी दशम वार्षिक यज्ञ अनुष्ठान सर सब सारू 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 आ कोन कखारू कखारू बाजरे आगे रे आज्ञा गालुआ तो गले गोटे पिटा गालुआ देखते पिटाड़ ना बाड़िया गालुआ सब जगह गालुआ जोर मरी गले मोर से दिन पछुआती तमरा सठी ना बाजो आज्ञा मु कौन कहूची ओडिया एक चैतन्य देवी तो गालु को पियाजी तैयारी कर देबी काई चित्तो करना कोन बिंद बणिबो बाजो गंडल करना आज्ञा छेचा पियाजी आज्ञा आज्ञा सरकार कर नियम कटकणा भितर आज्ञा आज्ञा हमको गति करबा को पड़िबो कलाकार माने 2 वर्ष हला समस्त गोटे गोटे पंगु हेई गले पंगु आज्ञा पंगु अथर्व हेई गलेनी आज्ञा अपन मन धीर स्थिर रे बसन दुई पद कथा आज्ञा मां कर यज्ञ रे अपन मन समस्त आसीचंती आज्ञा प्रभु को कथा दीपल शुणिबे आज्ञा ए माया दंडग्रस्त दुनिया में उद्धार हो जा प्रभु कथा मां कथा कानी रे शुणिले सुनिबे सुनिबे मानस आज्ञा ए अनुष्ठान समस्त बणिक बंधु मान आज्ञा सानो भाई हूँ बड़ भाई हूँ आज्ञा से अनुकूल आज की 10 वर्ष है माँ को यज्ञ अनुष्ठान चली आज्ञा बाबा जी मौसा आग माँ को डाकिया माँ को से बोले बापा को पाई तेरे से पुओ और जा घर जाई मुड़ी मुआ खाई एक पिठा देवी तो पिठी तो चोपा छड़ाई देवी मु कोन काठिया कदली चोपर बाड़िया को हेंची हेची ना तो मां बेची एक दे आज्ञा मो स्त्री आज्ञा से मो स्त्री रो बड़ भौणी कौन हो तोर बड़ शाली आज्ञा 20 अक्षरी मंगलाश्री चैत्य घोड़ा स्वर बाजा बाजिब बौल नाचे घोड़ा नाचे आज्ञा कहीं ना जेहेतु माँ कर दरबार आज्ञा ना नहीं ये घर बाहरिली मारू मारू मारी देवी मु मन जीव सेपुर को तमा गांटे की तबो पुरु गंडोल करो ना
ବାଦରେ ଇଏ ଘରୁ ବାହାରିଲି ଅନୁକୂଳ କଲି ମୁଁ ଗ୍ରାମ ଦେବତୀ ଚରଣ ଭୋଲାରେ ଗ୍ରାମ ଦେବତୀ ଚରଣେ ଏବେ ମାତ ଭଗବତୀ ଅପର୍ଣ୍ଣା ପାର୍ବତୀ ମୋତେ ପଦ କହିବୁ ପ୍ରସନ୍ନେ हिमंत मंडली पूजनीय विदग्ध कदम्ब एवं मोर विद्यावंत विदग्ध मंडली आज्ञा कुनी कुना छोटिया पिलामान एवं मोर सम्मान्य आर्य संस्कृत माँ भौणी मान माँ को कहीं डाकिले माँ होती श्रेष्ठा स्नेहमयी जिते दोष कले ना कि दोष को धरबनी कोड़े नहीं गेल करदब कि जुग तो उपयोगी एपटे सेपटे हो जाइए बाज एवं आदि आद्या शक्ति अपर्णा पार्वती जोग माया सिद्ध चंडी जननी जोग माया सिद्ध आतंके विपद सुमरी गति पकाऊ मैंने कहते घोड़ा नाच कि प्रकृत ना हूँ चैताली नाच चैत्र मसरे कैवर्तर इष्ट देवी बासेली ठाकुराणी 12 खंड बाउंश गोटे बोता कर काठ मुंड को जोड़ी नाली रंगर शाढ़ी पिंधे ये गाँ को जाए ढगढमाली कर परिवार को भरण पोषण करे ता ना हूँ चैती नाट ता ना चैताली कहीं चैत्र मसरे दक्षिण दिगरु मंद पवन मलय पवन बहे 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 आज्ञा तेणु चैताली पवन को चैती नाच भारी बढ़िया लगे एबे भुवनेश्वर रे गौरी बोलाउलो जाजपुर वीर जाई जननी जाजपुर वीर जाई एबे बाणपुरे भगवती तोर नाम लो पांची गरे चकी शेष पर्यंत घोड़ा नाचिला भाई दीटा नाची ये तो घोड़ा नाच ये घोड़ा नाच से घोड़ी नाच हौ झंकोरे सारोला झंकोरे सारोला झंकोरे सारोला झंकोरे सारोला बोलाऊ जननी तो पूरे मंगोरा ओ काका तो पूरे मंगोरा स्वामी तमे कोड गलो हां स्वामी स्वामी तो ना कोन मो ना कल्पना कोन कल्पना क्या रे तो डाको ना होती बाजिया तो जातक ना आगे काई नहीं झियो ना होती कल्पना हां तो नाटा कोन राजमहल एटा जमा 8 किलोमीटर बाट तते से बुलो जे तू मरी बड़ पते न रे मु मले मो छोबला तुम कोन बापा डाकिबे आ कोन मौसा ना आउ मु तोर बड़ भाई भाउज समान भाई आज्ञा बापा आज्ञा आज्ञा नीलो तो को गछर फल कइले केंदु जेते कहिले भागवत तोस नहिला गंधिया तिएड़ी
ଆଜ୍ଞା ଭାଗବତ ପଢିଛି ନାଇଁ ଭାଗବତରେ ପୋକ ପୋକ ନା ତୋ ଘରେ କିଏ ପଣ୍ଡିତ ଅଛି ନା ତୁ ଏକା ପଣ୍ଡିତରେ ପଣ୍ଡିତ ମାନେ ବାଛୁରୀ ବୋଉ ପେଟରୁ ଚଟ ଏବେ କଟକେ କଟକ ଚଣ୍ଡୀ ତୋର ନାମ କୋଣାରକେ ରାମ ଚଣ୍ଡୀ ଜନନୀ ଲୋ କୋଣାରକେ ରାମ ଚଣ୍ଡୀ ଲହ ଲହ ଜିହ୍ୱା ଟହ ଟହ ହାତ ମୁଠାରେ ସିନ୍ଦୁର ବନ୍ଦିବାକୁ ସଖିଅ ନାହିଁ ମୋହର ଆୟତ ସଭାଜନେ ନାହିଁ ମୋହର ଆୟତ ସର୍ବଶେଷେ ପାଦେ ଶରଣ ପଶୁଛି ସର୍ବଶେଷେ ପାଦେ ଶରଣ ପଶୁଛି ସର୍ବଶେଷେ ପାଦେ ଶରଣ ପଶୁଛି ସର୍ବଶେଷେ ପାଦେ ଶରଣ ପଶୁଛି ଭାବିଲେ ଖେ ଗୋପୀନାଥ ଆଜ୍ଞା ଭାବିଲେ ଖେ ଗୋପୀନାଥ ସଭାଜନେ ଭାବିଲେ ଖେ ଗୋପୀନାଥ ବାବାଜୀ ଆଜ୍ଞା ମା କୁ ଡାକିଲେ ଆଜ୍ଞା ଏଥରକ ଟିକେ ବାପା ଆଶୀର୍ବାଦାତ୍ମକ ମଙ୍ଗଳାଚରଣ ଶ୍ଲୋକ ହେ ବାବା ସାର ବଢିଆ କଥା କହିବେ କଣ କହିଲେ ବୋଲେ ତମେ କେହି ବ୍ୟସ୍ତ ହୁଅ ନା ମୁଁ ତମ ସମସ୍ତଙ୍କୁ ଲଙ୍ଗଳା କରି ଆଜ୍ଞା ଏଇଆ ମୁଁ କହିଛି ଗାଏ କହିକି ୟାକୁ ଶୁଭୁନି ନାଇଁ ଗୋ- ଆଉ ସେଟା କାନଟି ତୋର ଆଉ କଣ ମ୍ୟୁନିସିପାଲିଟି ନଳ ଟିକେ ତେଲ ପକା ପକଉଛି କୋଉ ତେଲ ଆଜ୍ଞା ଆଜ୍ଞା କୋଉ ତେଲ ବେଙ୍ଗମୁକ୍ତ କା ଫିନାଇଲି ପକଉନା ଇଏ କଣ ନଳା ନଳା ଫିନାଇଲ ପକେଇବୁ ଯୋଉଠୁ ଆଜ୍ଞା କାନ ଧରନି ଖାଇକି ଭଗବାନ ଦେଇଛି କାନ ଖଣ୍ଡିଆ ବିଡି ରଖିବା ସ୍ଥାନ କଣ କଲା ସେ ଆଉ ତୁ ନିଶା ଖାଉଛୁ ନିଶା ଖାଇଲେ ଭଲ କି ବାବାଜୀ ଆଜ୍ଞା ପ୍ରତ୍ୟେକ ପଦରେ ଗୋଟିଏ ଗୋଟିଏ ଢଗ ଢମାଳି କରି କହୁଛୁ ଆଜ୍ଞା ତୋର କି ଘର କହିଲୁ ମୋର ହଉଛି ଚାଳ ଛାତ ଆଜବେଷ୍ଟ ତିନି ବଖରା ତିନି ବଖରା ମୁଁ ସେ କଥା କହୁନି ଆଉ ପ୍ରକୃତ ହଁ ତୋର କି ଘର ମୋର ଆଜ୍ଞା ହଉଛି ମାଟି ଘର ତୋ ଜାତିରେ କଣ ଜାତିର ଅଣ୍ଡିରା ଆଣ୍ଡ୍ରିଆ ଆଣ୍ଡ୍ରିଆ ଟେକା ପଥର ନାହିଁ ମୁଁ ସେଇ ଜାତି ପଚାରୁଛି କୋଉ ଜାତି ଆଧାର କାର୍ଡ ନେଇକି ଆ ବାବାଜୀ ଆଜ୍ଞା ତୋ ରାଶି କଣ ରାଶି ମୋର ଭୋଦେଇ ତମର ପୁରା ମାଘି ଫଗୁଣି ନା ବାଜ ଆଜ୍ଞା ତୁ କୋଉ କୂଳରେ ଜନ୍ମ ମୁଁ ଦେବି ନଈ କୂଳରେ କଣ ଗୋବିନ୍ଦା ଏଇଠି ନନା ତାକୁ ଆସ୍ତେ ମାର କେତେ କାଟୁଛି ତୁମେ କାଟୁଛି ଓ ଇଏ ଲେଇଲା ଇଏ ମରୁଛୁ ବାଜରେ ନନା ଦେଢ଼ଶହ ଛୁଁଛୁ ନଙ୍ଗଳା ଗୋବର ପାଣି ପିଇ ଦେଢ଼ଶହ ଆଜ୍ଞା ମଙ୍ଗଳାଚରଣ ଆଗୁଆ ଝାଇଆ କମ ଗୋଟେ ଆଶୀର୍ବାଦାତ୍ମକ ମଙ୍ଗଳାଚରଣ ଯୋଉ ଦେବାଦେବୀ ଆସିବେ ଆଜ୍ଞା ସେ ଆପଣଙ୍କର ଚଳାପଥକୁ ସୀମିତ କରିବେ ଗେଣ୍ଡୁ ଫୁଟାଇ ଦେବେ ଚଲାପଥ ଗେଣ୍ଡୁ ଫୁଟାଇ ଦେବେ ନିରୋଗ ରଖିବେ ଆଜ୍ଞା ପାପ ପବିତ୍ର ହେଇଯିବ ହେଇଯିବ ଏବଂ ଖାଇସାରିଲା ପରେ ଭୋକ ହବନି ଠାକୁରାଣୀ କଣ କରୁନା ଶୁଣ ମଙ୍ଗଳାଚରଣ କଣ ହଁ ଆଜ୍ଞା ଲେଖିଲେ ଗାବି ସପତ୍ରା ନଗଜା ତୋହାରି କୁମାର ତାତ ଛତ୍ରୀ ଖଣ୍ଡ ମଉଳି ଲଙ୍କେଶ ପୂଜିତ ପାଦ ପଦ୍ମେ ପୁୟାନାଥ ପରମେଶ୍ୱର ଆଜ୍ଞା ମାନ ଦୀପଟ ଚୈତାଳି ହଁ ଆଜ୍ଞା ଦିନେ ହର ଦେଉଥିଲେ ବର କହ ଦିନେ ବିଜେ କହିଲା ଶକୁର ଆଉ ଦିନେ ପାର୍ବତୀ ବୋଲନ୍ତି ହର ଦିନେ ନନ୍ଦୀ ଭୃକୁଟି ସଙ୍ଗ ଚାଲ ଯିବାରେ ଭୁବନେଶ୍ୱର ସେଇଠି ଦେଖିବା ବିନ୍ଦୁ ସାଗର ଚୌପାଶେ ବଙ୍ଗାଳୀ କରନ୍ତି ଘର ପିନ୍ଧିଲା ଯାରା ସବର ସରଦାରି ବାଜିଲା ବିଷ୍ଣୁ ପୟର ଆଜ୍ଞା ଗୋପାଳ ନାମ ମୋହର
ଗୋଟି ଗୋଟି କରି କେତେ ମୁଁ ବନ୍ଦିବି ସଭା ଜନେ ଏକା ଥରେ गली गुंडी किया कह दिने आउ दिने उड़ाई गली गुंडिया दिने चढ़ाई लांगुड़ किया मंगला चरण कही भी बुझाई मारुति लक्ष्मी मुंडिया घड़ी टब टब कहदिने आउ दिने भोला नरसिंह देव आजा केते भावना बहेब हुड़ा हुड़ी संगे थिब कर ताली सभा जने हरि बोल